कंहिं मुल्क जो बादशाह हिकु चकर करे आयो शादी करे पंहिंजी राणी खे वठी आयो महल में ऐं महल में ॿई ॼणा हसी ख़ुशी सां रहण लॻा, पंहिंजी ज़िंदगी सुठे नमूने सां गुज़ारण लॻा। त हाणे बादशाह खे ॿारनि ते ॾाढो शौक़ु हो ऐं चवणु लॻो त काश मूंखे ॿार थी वञनि, केॾी न ज़िंदगी हसी ख़ुशी सां गुज़रंदी, न्याणी थिए या पुटु थिए, को न को औलाद रब साईं ॾेई छॾे त ज़िंदगी सुठे नमूने सां गुज़रंदी पई। हाणे बादशाह जा इहे ख़्याल हुजनि, राणी सां मुंहिंजी शादी थी वई, ख़ैरनि जो हसी ख़ुशी सां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारण लॻा। वक़्त ब वक़्त जे हिसाब सां ॾींहुं गुज़रिया, टाइम गुज़रियो, वक़्तु गुज़रियो। राणी खे अची उमेदगारी थी। बादशाह खे जॾहिं इहा ॻाल्हि जी ख़बर पई त राणी पेट साण आहे त बादशाह ॾाढो ख़ुशि थियो त हाणे मुंहिंजे अङण ते ॿार ईंदा ऐं मुंहिंजो बि औलाद थींदो। बादशाह एतिरो कुझु चवणु लॻो। नेठि वक़्त जे हिसाब सां राणी जी उमेदगारी अची मुकमल थी, अची ॿारु थियो। हाणे ॿारु जॾहिं राणी खे थियो त ॿारु मोइल ॼायो। हाणे हालांकि दासी आई दौड़ंदी अची बादशाह खे चवणु लॻी त बादशाह सलामत, राणी जो ॿारु जेको ॼायो आहे सो मोइल आहे। बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी त बादशाह खे ॾाढो अफ़सोस थियो ऐं बादशाह चवणु लॻो त हाणे जेको रब खे मंज़ूर, जेको थियणो हो सो थी हलियो, अलाह वरी औलाद ॾींदो। सो बादशाह एतिरो कुझु चयो। बादशाह खे ख़ुशी जेका कई सां बादशाह खे ख़ुशी भा न पई ऐं बादशाह जो उहो औलाद न बचियो। हाणे ख़ैरनि जो बादशाह बि उदास, राणी त हूअं ई उदास त औलाद बचियो कोन हिननि जो, मोइल ॼाओ। हाणे वक़्त जे हिसाब सां अची वक़्तु गुज़रियो, अची टाइम गुज़रियो, वरी अची राणी खे उमेदगारी थी त बादशाह ॾाढो ख़ुशि थियो त वरी मूंखे न्याणी या पुट जो औलाद थींदो। सो नेठि वक़्त जे हिसाब सां अची उहा उमेदगारी बि मुकमल थी ऐं ॿारु थियो त वरी बि दासी आई ऐं बादशाह खे चवणु लॻी त बादशाह सलामत, राणी जो ॿारु ही बि मोइल ॼायो। बादशाह जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी त बादशाह वेतर परेशान थी वियो ऐं चवणु लॻो त छा मसइलो आहे, पहिरीं ॿारु बि थियो उहो बि मोइल ॼायो ऐं ॿियो बि थियो ही बि मोइल ॼायो। बादशाह परेशान थी वियो। बादशाह चवणु लॻो त मुंहिंजे नसीब में शायदि को औलाद लिखियलु ई न आहे, तंहिंजे करे को औलाद बचे ई नथो। हाणे बादशाह त ॾाढो अफ़सोस में हुजे, हाणे करण लाइ त छा करे, त ॿियो औलाद बि बादशाह जो मोइल ॼायो। सो नेठि वक़्त जे हिसाब सां वरी अची राणी खे टी उमेदगारी थी, टियों ॿारु ॼायो त हिते दासी वरी दौड़ंदी आई ऐं बादशाह खे चवणु लॻी त बादशाह सलामत, राणी खे औलाद थियो पर उहो बि मोइल ॼायो। बादशाह वेतर परेशान थी वियो ऐं चवणु लॻो त हीउ छा मसइलो आहे, पहिरियों ॿारु बि मोइल, ॿियो बि मोइल ऐं टियों बि मोइल, ऐं हालांकि उहे टे पुट हुजनि, जेके बि थिया उहे टे छोकिरा हुजनि, टई मोइल। जॾहिं बादशाह खे दासी अची इहा ॻाल्हि कई टे ॿार जी त टियों ॿारु बि मोइल ॼायो आहे। बादशाह वेतर परेशान थी वियो। सो नेठि ॾुखनि में, तकलीफ़ुनि में, परेशानी में चवणु लॻो त मूंखे औलाद को लिखियलु ई कोन्हे, मुंहिंजे नसीब में को औलाद आहे ई कोन। सो नेठि इहे टई ॿार बि मोइल थिया। बादशाह वेतर परेशान, राणी तमामु परेशान त हीउ छा थी वियो। सो नेठि हाणे काफ़ी टाइम गुज़रियो, काफ़ी वक़्तु गुज़रियो, 2-टे साल थी विया, पोइ माॻे राणी खे उमेदगारी बि न थी, को औलाद बि वरी न थिए। बादशाह वेतर परेशान थी वियो ऐं चवणु लॻो त टे पुट मूंखे थिया, टई मोइल ॼाया ऐं हाणे राणी खे उमेदगारी बि नथी थिए, 2-टे साल थी विया आहिनि ऐं त परेशान थी वियो आहियां, छा मसइलो आहे। हाणे बादशाह अची कक थियो पंहिंजी ज़िंदगी खां ऐं चवणु लॻो त मुंहिंजे नसीब में को औलाद आहे कोन, हाणे आउं छा करियां। राणी खे कुझु न चई ऐं पाण दिलि ई दिलि में सोचणु लॻो त वञी पंहिंजो पाण खे मारियां, मतिलबु त ख़ुदकुशी करियां। बादशाह चवणु लॻो दिलि में इहे ख़्यालु कई त वञी पंहिंजो पाण खे मारे छॾियां। अहिड़ी ज़िंदगी खां माण्हू ईअं ई सही आहे जॾहिं औलाद जो सुख लिखियलु ई न आहे। मुंहिंजी माल मिल्कियत, मुंहिंजी बादशाही हर शइ आहे, पर मुंहिंजो को वाली वारस, को औलाद न आहे। ऐं बादशाह दिलि में ख़्यालु कयो त जेकर शादी ॿी करियां तॾहिं मुंहिंजे नसीब में औलाद त आहे कोन, जेकर शादी ॿी करियां तॾहिं बि उन मज़ा बि इहे साॻी मोइल ॿार थियनि था, त पोइ इन खां बहितर त पंहिंजो पाण खे मारे छॾियां। बादशाह एतिरो कुझु दिलि में चवणु लॻो। राति जो वक़्तु हुजे, सुते सुते इहे ख़्याल बादशाह खे आया। सो नेठि बादशाह पको इरादो करे छॾियो पंहिंजो पाण खे मारण जो ऐं ख़ुदकुशी करण जो। हाणे बादशाह निकितो, कंहिंखे न ॿुधाई, संदसि ज़ाल राणी खे बि कोन ॿुधाई, ईअं ई बादशाह उतां निकितो, चढ़ियो घोड़े ते, आयो हिकु जॻह ते तमामु जाम पाणी हुजे, वॾी का नदी या नालो चइजे या को अहिड़ो तालाब चइजे या दरिया चइजे, को बि अहिड़ो सिस्टम चइजे। बादशाह इरादो कयो उन में टुपो ॾियण जो, मतिलबु त उन में ॿुॾी मरण जो, त जीअं टुपो ॾेई ऐं पंहिंजो पाण खे मारे छॾियां त
त बादशाह आयो उते नदी नाले वटि टुपो ॾियण वारो हुयो त इते अचानक हिकु तमामु पोतल फ़क़ीर पुॼी वियो। फ़क़ीर चवणु लॻो बादशाह खे त बादशाह सलामत छा थो करीं, पंहिंजो पाण खे मारण जी कोशिशि पियो करीं। फ़क़ीर तमामु पोतल हुजे, फ़क़ीर खे ख़बर पइजी हुजे त हिते बादशाह चवणु लॻो फ़क़ीर खे त मुंहिंजी ज़िंदगी में आहे कुझु ई कोन, इन खां बहितर त मरी जान छॾायां। त फ़क़ीर चवणु लॻो तव्हां परेशान न थियो, तव्हां मूंखे पंहिंजो मसइलो ॿुधायो, मसइलो छा आहे। त हिते बादशाह चवणु लॻो फ़क़ीर खे त फ़क़ीर बाबा मसइलो इहो आहे जो औलाद मूंखे थिए थो पर बचे नथो। हाणे मतिलबु सॼी हक़ीक़त करे उन बादशाह उन फ़क़ीर खे ॿुधाए त हीउ मसइलो हीउ आहे ऐं हाणे आउं पंहिंजी ज़िंदगी खां बेज़ार थी ऐं मारण जी कोशिशि पियो करियां। त हिते फ़क़ीर खिली चयो बादशाह खे त बादशाह तूं सफ़ा चरियो आहीं, तोखे जेके टे पुट ॼाया आहिनि उहे टे पुट तुंहिंजा ज़िंदा अथई। बादशाह जॾहिं इहा फ़क़ीर जी ॻाल्हि ॿुधी त फ़क़ीर खे चवणु लॻो त फ़क़ीर साईं तव्हां चओ छा पिया, तव्हांजो दिमाग़ु सही त आहे या तव्हां चरिया आहियो। फ़क़ीर चवणु लॻो बादशाह खे त बादशाह आउं चरियो न आहियां, जेका ॻाल्हि हक़ीक़त आहे सा तोखे करियां पियो। तुंहिंजा टे पुट ज़िंदा आहिनि ऐं उहे मुअल कोन्हे ॼाया। त बादशाह चवणु लॻो त ईअं थी नथो सघे, मूंखे हर चकर ते दासी ईअं ई ॿुधायो त तुंहिंजा ॿार जेके बि मुअल ॼाया आहिनि, ईअं थी नथो सघे। त हिते फ़क़ीर चवणु लॻो त हाणे इन राज़ इन ॻाल्हि जे बारे में वञी पंहिंजी संदसि ज़ाल राणी खां पुछा कर, पंहिंजो पाण खे मार न, पंहिंजी ज़िंदगी ख़तमु न कर, वञी ज़ाल राणी खां पुछा कर उहे तुंहिंजा टे पुट आहिनि किथे, टई पुट तुंहिंजा ज़िंदा आहिनि, तूं वञी उन खां ख़बरूं चारूं वठ। फ़क़ीर एतिरो कुझु बादशाह खे चयो। बादशाह खे हिते वेतर कावड़ बि चढ़ी ऐं चवणु लॻो त राणी जेकी आउं भायां थो चाहियां थो ऐं मूंसां ईअं छो पई करे। बादशाह बि थोरो कावड़जी पियो। त हाणे फ़क़ीर एतिरो कुझु चई सो त हलियो वियो। बादशाह उतां कावड़जी निकितो, घोड़े ते चढ़ियो, सिधो आयो महल। हाणे सिधो आयो राणी वटि ऐं राणी खे चवणु लॻो तो मूंसां सुठो न कयो, हेॾियूं ॻाल्हियूं तो मूंसां लिकायूं, तोखे ईअं न करणु खपे हा, तो ईअं मूंसां छो कयो। त हिते राणी चवणु लॻी बादशाह खे त बादशाह सलामत तव्हां छा पिया चयो, मूंखे ॻाल्हि तव्हांजी सम्झ में न आई, तव्हां कहिड़ियूं ॻाल्हियूं करियो पिया, कहिड़ी ॻाल्हि मूं तव्हां लिकाई आहे, छा आहे। त हिते बादशाह सॼी हक़ीक़त करे उन राणी खे ॿुधाई ऐं चवणु लॻो त मुंहिंजा टे पुट आहिनि किथे, तूं मूंसां धोखो कयो ऐं मूंखे दासी खां चराए मोकिलियो त मुअल ॿार ॼाया आहिनि। त हिते राणी घुतियूं आणणु लॻी ऐं चवणु लॻी त न, सची उहे ॿार मुअल ॼाया हुआ ऐं जेका हक़ीक़त आहे सा मूं तुंहिंजे अॻियां रखी। बादशाह चवणु लॻो त न, मूंखे हाणे ख़बर पइजी वई आहे, तोखे ख़बर आहे त आउं इन परेशानी जे सबबु पंहिंजो पाण खे मारणु वियुसि पिए, ख़ुदकुशी कयमि पिए, ऐं जॾहिं मूंखे हक़ीक़त जी ख़बर हाणे पइजी वई आहे, तो वटि आउं आयो आहियां, तोखां पुछा करियां पियो ऐं तूं वरी चवें थी न, कीअं बि करे मूंखे मुंहिंजा टे पुटनि जे बारे में ॿुधा। त हिते राणी चवणु लॻी तूं पंहिंजे वचन ऐं वाइदनि सां न फिर, तो मूंसां शादी कई हुई, तो मूंखे चयो हो त वाइदो कयो हो त शादी पाण करियूं था ऐं जेके बि सुवाल जवाब ज़िंदगी जे बारे में हूंदा हिक ॿिए खां पुछा कोन कंदासीं। हाणे सुठो इहो अथई त मूंखां न पुछा कर। राणी चवणु लॻी बादशाह खे। त बादशाह चवणु लॻो त न, मुंहिंजी ज़िंदगी ऐं मौत जो सुवालु आहे, आउं पंहिंजो पाण खे मारणु वियुसि ते हाणे आउं हरगिज़ न छॾींदसि, मूंखे मुंहिंजे टिनी पुटनि जो ॾसु ॾे। राणी हिते मछरजी पई ऐं चवणु लॻी त आउं हरगिज़ न ॿुधाईंदसि, आउं पंहिंजे माइटनि हली थी वञा, तोखे जेको करिणो हुजे सो करे छॾ। त नेठि राणी हक़ीक़त न ॿुधाई ऐं बादशाह खां कावड़जी उतां निकिरी पई पंहिंजे माइटनि ॾांहुं। बादशाह बि हाणे वधीक न कुछो ऐं माठि करे वेही रहियो। राणी त हली वई पंहिंजे माइटनि जे घर ऐं पंहिंजे पुटनि जे बारे में उनखे न ॿुधाई, ज़िद करणु लॻी, संदसि मुड़ुसु बादशाह खे न ॿुधाई। हाणे बादशाह वेतर परेशान चवणु लॻो त इहो मसइलो आहे छा, मूंखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे ऐं ॻाल्हि मूंखे मुंहिंजी ज़ाल राणी लिकाई मुंहिंजे पुटनि जी, इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में नथी अचे। आख़िर हाणे ख़बर मूंखे कीअं पवे त मुंहिंजा टे पुट किथे आहिनि ऐं मसइलो छा आहे। राणी बि मूंखे न ॿुधायो ऐं उहो फ़क़ीर बि तमामु पोतल आहे जंहिं ॻाल्हि कई आहे। हाणे राणी घुतियूं हणी वेही हली आहे। बादशाह चवणु लॻो त राणी हाणे घुतियूं हणी वेही हली आहे त इन में हाणे मूंखे पक लॻे थी त मुंहिंजा टे पुट जीअरा आहिनि। हाणे त कुझु टाइम गुज़री वियो, कुझु वक़्तु गुज़री वियो, मतिलबु के 2-3 सालूं थी वियो, पर बादशाह खे ख़बर न पई त मुंहिंजा टे पुट किथे आहिनि। हाणे बादशाह उतां निकितो हिकु चकर ऐं चवणु लॻो त हाणे किथे न किथे वञी मुंहिंजा टे पुट ॻोल्हियां, माना ख़बर पवे, को न को मिली वञे मूंखे, को बुज़ुर्ग, को फ़क़ीर, को कुझु न कुझु ख़बर त वठां मुंहिंजा टे पुट आहिनि किथे। हाणे राणी वटि बि वञी नथो सघां, राणी बि कावड़जी वई आहे, ॿुधाए बि नथी, हाणे आउं छा करियां। त हाणे ईअं बादशाह निकिरी पियो। हाणे हणंदे पुछां कंदे अहिड़ा न को फ़क़ीर, को नजूमी, को इबादत वारो, को छा, को पोतल, को छा ख़बर पवे
त हाणे बादशाह पुछां कंदे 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 नेठि हिकिड़ीअ जी जॻह ते पुॻो ते तमामु पोतल हिकिड़ो वॾो नजूमी हुजे, तमामु पीरसन हुजे, हुनजी इबादत जाम हुजे कयल। उहो नजूमी हुजे, बादशाह अची उन नजूमी वटि पुॻो। हाणे हितां हुतां ख़बरूं चारूं मिलियूं माण्हुनि त फिलाणो आहे नजूमी आहे, तमामु पोतल आहे वॾो, ऐं उनखे हर शइ जी ख़बर पए थी। हालांकि उहो पुराणे जनम जूं जेके ख़बरूं आहिनि उहे बि तोखे ॿुधाईंदे। माण्हुनि जे वाता ॻाल्हियूं ॿुधियूं हितां हुन बादशाह बि काफ़ी मुल्क हणंदे हणंदे अची उन नजूमी वटि पुॻो। नजूमी खे चवणु लॻो त बादशाह नजूमी खे चवणु लॻो त नजूमी साईं तो वटि आयो आहियां, जे न मुंहिंजो इहो कमु करे ॾियो त तव्हां जूं महिरबानियूं थींदियूं। त नजूमी चवणु लॻो त ॿुधा मूंखे तुंहिंजो कहिड़ो कमु आहे। हालांकि नजूमी खे ख़बर पइजी वई, बादशाह जी दिलि जा राज़ जेके हुआ ख़बर पइजी वई। नजूमी वेतर पुछा करणु लॻो वञी बादशाह खां। त हिते बादशाह पंहिंजी सॼी हक़ीक़त करे उन नजूमी खे ॿुधाई। चवणु लॻो त हीउ मसइलो मूंसां हीउ आहे, हाणे तूं ई हिन जो को हल कढी ॾे, आउं त माॻे परेशान थी वियो आहियां। त हिते नजूमी चवणु लॻो बादशाह खे त बादशाह सलामत, तोखे तुंहिंजे हिन जनम जे बारे में ख़बर कोन्हे छा? त हिते बादशाह चवणु लॻो त मूंखे कुझु बि यादि न आहे ऐं का शइ जी बि मूंखे ख़बर नथी पवे। त हिते नजूमी चवणु लॻो, जेको तमामु वॾो पोतल बुज़ुर्ग हो, सो चवणु लॻो वञी बादशाह खे त बादशाह सलामत, तव्हांजो हीउ ॿियो जनम थियो आहे, तव्हां पहिरें के जनम में सफ़ा ज़ालिम बादशाह हो। त हिते बादशाह नजूमी जी ॻाल्हि ॿुधी हैरान थी वियो, चवणु लॻो त आउं ज़ालिम बादशाह, ऐं ॻाल्हि मूंखे सम्झ में नथी अचे। त हिते नजूमी चवणु लॻो त पहिरें जनम में तूं तमामु ज़ालिम बादशाह हुएं ऐं हुएं तूं टाइम में बादशाह। हिकु चकर तूं वें पियो घुमंदे फिरंदे पंहिंजे हिसाब सां, तुंहिंजूं 2 टे शादियूं थियल हुयूं, तुंहिंजी नज़र हिकु नौजवान छोकिरी ते पइजी वई, ऐं हुनजी माउ हुई ऐं हुनजा 4 भाइर हुआ। 4 भाइर बि नंढा हुआ हुनजा, ऐं हुनजी हिकु पोड़ी माउ हुई, नौजवान छोकिरी हुई जेको ॿनी ॿारे जो कमु पिए कयो। ऐं तूं जो उतां गुज़र थियो, उहा छोकिरी तमामु हसीन ऐं ख़ूबसूरत हुई। उन जनम जे बारे में तोखे आउं ॿुधायां पियो। हाणे नजूमी उन बादशाह खे पहिरियों के जनम जे बारे में ॿुधाए पियो, ऐं चवणु लॻो तूं ज़ालिम हुए, ऐं तो उन छोकिरी खे चयो त मूंसां शादी कर। तूं ज़ोर ज़बरदस्ती करणु लॻे हुन सां, ऐं तो उनखे ॿांह वञा झलियो ऐं उनखे खणण जी तो कोशिशि कई, ऐं तो हुन सां ज़ोर ज़बरदस्ती कई, ऐं उन छोकिरी रियूं कयूं, ऐं हुनजा 4 भाइर अची उते पुॻा, ऐं तो उन 4 भाइरनि खे, उन छोकिरी जे भाइरनि खे तो मारे छॾियो। तलवार हणी उन्हनि जा तो सिसियूं लाहे छॾियूं, ऐं तो उन्हनि खे मारे छॾियो, ऐं उन छोकिरी सां तो ज़ोर ज़बरदस्ती कई, उन छोकिरी खे बख़्श तो न कयो, हुन सां ज़ोर ज़बरदस्ती कई उहा छोकिरी। पोइ हुन छा कयो, उन छोकिरी उन कंहिं खूह मंझि टुप हणी पंहिंजी ज़िंदगी विञाए छॾी। हाणे इन ॻाल्हियुनि जी ख़बर जॾहिं उनजी पोड़ी माउ खे पई, ऐं पोड़ी माउ चवणु लॻी त बादशाह सुठो न कयो, बादशाह थी अहिड़ा जॾा धंधा करे थो, ग़लति कमु करे थो, मुंहिंजा 4 पुट मूंखां खसिया, मुंहिंजी न्याणी मूंखां खसी, बादशाह सुठो न कयो, ऐं हुन तोखे बददुआ ॾिनी। ऐं उहा चवणु लॻी त आउं बदिलो ज़रूरु वठंदड़ इन बादशाह खां, पोइ चाहे हिन जनम में वठां चाहे अॻिले जनम में वठां, सो बादशाह खां आउं लाज़मी बदिलो वठंदा। ऐं तोखे बददुआ बि ॾिनी, ऐं चवणु लॻी त बादशाह इहो पंहिंजे बचनि लाइ सिकंदो। सो कुदरत सां पोइ तूं अची पीरसन थी वें, पोड़ो थी वें, ऐं उहा पोड़ी त नेठि गुज़ारे वई, तूं बि पीरसन ऐं पोड़ो थी वें लियो, ऐं तोखे जाम तकलीफ़ हुई सकरात वारी हालत में। ऐं तूं चवणु लॻे त या अल्लाह साईं, मूं ॾाढियूं तकलीफ़ूं ऐं परेशानियूं माण्हुनि खे ॾिनियूं, ऐं ॾाढो माण्हुनि सां बुरो कयो, सो मूंखे अॻिले जनम में को फ़क़ीर इबादत वारो बणाइजांइ। ऐं पोइ तूं मरी वें, ऐं तुंहिंजे हिन जनम में तूं फ़क़ीर इबादत वारो थी वें, तूं इबादत कंदो पियो वें, तूं फ़क़ीर थी वें, तमामु नेक माण्हू हुए तूं हिन जनम में। त कुदरत सां उहा पोड़ी तोखां बदिलो वठण जे लाइ थी वई जादूगराणी, सो हिन जनम में थी वई जादूगराणी बदिलो वठण जे लाइ। सो नेठि हुन छा कयो, जेका तुंहिंजी ज़ाल राणी हुई, उहा शहज़ादी हुई कंहिं मुल्क जी, उन जादूगराणी छा कयो, जेका पोड़ी हुई जादूगराणी थी वई ॿिए जनम में, उन छा कयो जो अहिड़ो कुझु पंहिंजो इल्मु हलायो उन शहज़ादी ते, ऐं तूं नेक दिलि माण्हू पंहिंजी इबादत में वेठो वें, ऐं उहा शहज़ादी आई ऐं तोसां ॻाल्हायो कयो, ऐं तोखे पंहिंजे जाल में फासाइणु लॻी, छो त सॼो इल्मु उन जादूगराणी जो हो। ऐं तो नेठि उन अलाह जी राह खे छॾी, उन इबादत खे छॾे, ऐं तो उन शहज़ादी सां कई शादी, जेका तुंहिंजी ज़ाल राणी आहे हींअर, तो उन सां कई शादी। सो नेठि इहो सॼो कमु उन जादूगराणी जो हो, जेका पोड़ी हुई, जंहिंसां तो अॻिले जनम में सुठो न कयो, जेको पहिरियों को जनम तुंहिंजो गुज़री वियो, तो सुठो न कयो, तो हुनजी न्याणी मारे छॾी, ऐं तो हुनजा 4 पुट मारे छॾिया। तंहिंजे करे हुन तोसां बदिलो वठण जे लाइ हुन एतिरो कुझु कयो। सो नेठि
इन जन्म में तूं बादशाह थी वे। उन शहज़ादी जो को ॿियो वाली वारस हो कोन, ऐं तोसां कई उन शहज़ादी शादी, पोइ उनजी जगह बादशाही शहज़ादी जी असां तोखे संभालना ॾिनी। तूं फ़क़ीर मंझि बादशाह थी वे, ऐं तोखे यादाश्त सभु वही हली, हर शइ तुंहिंजी ख़तमु थी वई। पोइ नेठि तुंहिंजा जेके बि औलाद थिया पिए, सो उन राणी तोसां सची न कई, छो त सॼो कारो इल्मु जादू वग़ैरह उन जादूगराणी जो हो। सो तोसां सची न कई, तोखे औलाद खां सिकाई, ऐं इहो ई इन करे सिकाई जो तूं पंहिंजे बचनि लाइ सिकी जी, तूं उन पोड़ी खे सिकायो पंहिंजे बचनि लाइ। हाणे तो ॻाल्हि सम्झ में अची वई। उन बादशाह खे चवणु लॻो उहो नजूमी, ते बादशाह चवणु लॻो त मूंखे इन ॻाल्हि ते भरोसो ई कोन्हे त ईअं कीअं थो थी सघे। सो नेठि नजूमी चवणु लॻो उन बादशाह खे त मूंखे ख़बर हुई तोखे यकीन ऐं भरोसो न ईंदो। सो नजूमी छा कयो, हिकु जादुई शीशो आंदो ऐं उन मंझि सॼी हक़ीक़त उनखे ॾेखारियईं। हालांकि पिछले जन्म वारी सॼी हक़ीक़त उन बादशाह खे ॾेखारी। बादशाह जॾहिं इहे शयूं ॾिठियूं, सो बादशाह तौबा तौबा करणु लॻो ऐं चवणु लॻो त वञ सफ़ा ज़ालिम हुअसि, उन टाइम में मूं हेॾो ज़ुल्म कयो। सो नेठि उहो बादशाह चवणु लॻो नजूमी खे त भला हाणे इहा जादूगराणी जेका पोड़ी पहिरियों के जन्म में पोड़ी हुई, हींअर जादूगराणी थी वई, इहा मूंखे किथे मिलंदी। ऐं वञी इन खां माफ़ी वठां ऐं माज़रत करियां त जीअं मुंहिंजी जान छुटे ऐं मुंहिंजी इहा मुसीबत जेको आहे सो टरी वञे, मुंहिंजा 2 पुट मूंखे मिली वञनि। सो नेठि उहो नजूमी ॾस पतो ॾिनो उन बादशाह खे। बादशाह उतां थींदे थींदे आयो उन जादूगराणी जे आस्थाने ते। हाणे उहा जादूगराणी वेठी हुजे, ऐं हिते बादशाह चवणु लॻो उन जादूगराणी खे त मूंखे माफ़ु कर, मूंखां ग़लती थी वई, पहिरियों के जन्म में मूं तोसां सुठो न कयो, हाणे मूंखे माफ़ु कर। मुंहिंजा पुट 3 आहिनि ऐं मुंहिंजी ज़ाल राणी बि वई हली आहे। तो जेको बि कारो इल्मु जादू कयो सो इहो पंहिंजो हटा, मूंखे मुंहिंजी ज़ाल राणी मिली वञे, मुंहिंजा 3 पुट मूंखे मिली वञनि। सो नेठि जादूगराणी हिकु बि न मञे ऐं चवणु लॻी त जीअं तो मूंखे बचनि खां सिकायो हो पहिरियों के जन्म में, ईअं तोखे बि आउं सिकाईंदसि हिन जन्म में तुंहिंजे बचनि लाइ। सो नेठि अर्ज़ु करणु लॻो। बादशाह पेरे पइजी वियो। जादूगराणी चवणु लॻो त मूंखे माफ़ु कर, मूंखां ग़लती थी वई। सो जेको बि थियो सो अलाह जी राह में मूंखे माफ़ु कर। सो नेठि जादूगराणी खे रहम अची वियो। जादूगराणी चवणु लॻी त हाणे तूं अलाह जी राह जी ॻाल्हि कई आहे, सो तोखे आउं अलाह जे हिसाब सां, अलाह जे नाले सां तोखे माफ़ु करियां थी। सो नेठि पंहिंजो कारो जादू इल्मु वग़ैरह जेको बि हो सो उन जादूगराणी हटायो। त एतिरी देरि में उहो बादशाह जा 3 पुट अची उते हाज़िर थिया, जेके 7-8 साल जा हुजनि। 3 पुट 10-12 साल जा, को 2 साल अॻियां, को पोयां, को 8 साल जो, को 10 साल जो, को 12 साल जो, जाम टाइम थी वियो। सो उहे 3 पुट अची उन बादशाह वटि हाज़िर थिया। त एतिरी देरि में उहा राणी बि अची उते हाज़िर थी, ऐं राणी माफ़ी वठणु लॻी बादशाह खां, चवणु लॻी त मूंखे माफ़ु कर, मूंखे कुझु यादाश्त न हुई त मूं छा पे कयो ऐं मूंसां छा पे थियो। सो नेठि बादशाह सो जेको बि कयो धरो हो सो उन बादशाह जो हो। सो बादशाह चवणु लॻो उन राणी खे त जेको थियणो सो थी वियो, सो मुंहिंजे करे ई अव्हांखे सज़ा मिली वई। सो जादूगराणी पोइ उतां ग़ाइबु थी वई, सा हली वई, ऐं बादशाह खे उहे 3 पुट मिली विया। ऐं बादशाह उन राणी खे वठी ऐं सिधो आयो पंहिंजी बादशाही में, 3 पुटनि खे बि वठी आयो, ऐं पोइ पंहिंजी हसी ख़ुशी सां सुठे नमूने सां ज़िंदगी गुज़ारणु लॻो। ऐं बादशाह पोइ तमामु नेक दिलि थी वियो, ऐं पोइ माण्हुनि जूं भलायूं वग़ैरह जाम कंदो हो, ऐं पंहिंजी बादशाही सुठे नमूने सां हलाईंदो हो। दोस्तो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुॼी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी मिलंदासीं ॿी कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो, आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।